पहुँचने वाला संगवारी हो, आप मन देखत हो कैसे आथे। आप मन देखत हो संगवारी हो, कैसन ढंग से गाय खीरसा ला हमन ह अपन पारा पड़ोस में बांटे बर हमन जात हन। देखत हो संगवारी हो, फिर पापा थक गे। 5 मिनट नहीं होथे कि पूरा थक जाथे। हमन ह गांव के हन संगवारी हो, तेकर सेती गांव में ज्यादातर गाय बइला देख। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं गजेंद्र पटेल आप जम्मो झन ला एक नया वीडियो में फिर से स्वागत करत हूँ संगवारी हो। आज हमर जो गाय आप मन ला बतात रहे हो संगवारी हो, पैरा डोहारत हन कि एक नया वीडियो में आप मन ला देखे बर मिले रहिसे। तो हमर गाय जो रहिसे हो अपन बच्चा ला जन्म दे हे संगवारी हो, और वो मन ला मैं लाए बर जात हूँ। आप मन हमर वीडियो में बने रहो संगवारी हो। हमर चैनल ला आप मन जरूर सब्सक्राइब करो, छत्तीसगढ़िया टूरा यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब करो संगवारी हो। ये हमर चैनल में आप मन ला बढ़िया बढ़िया वीडियो देखे बर मिलही। और मैं हा गाय अपन बच्चा ला जन्म दे हे, बछड़ा पिला, ओला मैं लाए बर जात हूँ संगवारी हो। हमर ब्लॉग वीडियो में बने रहू, आप मन ला बहुत अच्छा अच्छा ब्लॉग देखे बर हमर चैनल में मिलही संगवारी हो। आप मन देखत हो हमर घर के मन ह सब आगे रहिन हे, दई बाबू नोनी आए रहिस हे और देखत रहिन काबर के ले गाय जनमने वाला रहिस हे तो चरे बर निकल गे संगवारी हो खेत खार में। तब ओला देखत रहेन हमन ह, काहे कुकुर माकर आप मन जान सकत हो, कुत्ता मन कतक घूमत रथे तो बछड़ा पिला ला कुत्ता से बचाना रहिस हे। आप मन देख सकत हो, ये देव पहुँच गया संगवारी हो, आप मन ला देखे बर मिलत होही यहाँ बछड़ा पिला जन्मे हे, ओकर बर हमन ह पैरा डोहारत रहे हन। आप मन ब्लॉग में देखत हो संगवारी हो। आप मन हमर वीडियो अगर अच्छा लगत होही तो आप मन ह हमर चैनल ला सब्सक्राइब करके घंटी के बटन ला दबा दो, जेकर माध्यम से संगवारी हो आप मन ला ऐसन हमर ब्लॉग वीडियो देखे बर मिलते रही संगवारी हो। देख सकत हो नोनी कैसे खुश हे और आप मन देख सकत हो संगवारी हो बछड़ा पिला। हमर गौ माता और गौ माता राखे हन संगवारी हो, आप मन देख सकत हो बछड़ा पिला कतेक सुंदर ढंग से। वीडियो आप मन ला पसंद आई संगवारी हो, वीडियो ला लाइक करहू, शेयर करहू। चैनल में अगर पहली बार आए हो, चैनल ला सब्सक्राइब जरूर करहू संगवारी हो। ये देव, नोनी, ये मन सब इंतजार में रहिन हे कि बछड़ू पिला के देख रेख करते रहिस बाबू, हम दई। आप मन देख सकत हो संगवारी हो, अपन बच्चा से कैसे गैया। एला अब लेके जात हन संगवारी हो, आप मन हमर ब्लॉग में बने रहू संगवारी हो। हाँ? आप मन देखत हो संगवारी हो, हमर ब्लॉग में आप मन ला देख के, तो पाछू डाल देख के। इधर आ, आ ना, इधर आ, मार दी, नहीं मारे, नहीं मारेगा। चल, चल। नहीं लागे, नहीं मारेगा। चला, आगू, आगू। आप मन देखत हो संगवारी हो, हमर ब्लॉग में हमर गाय हा नावा बछरू पिला जन्म दिसे अउ हमन लेके जात हन संगवारी हो। आप मन ला वीडियो जरूर पसंद आही। ऐसे वीडियो देखे बर हमर चैनल छत्तीसगढ़िया टूरा यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब जरूर करहू संगवारी हो। आप मन पूरा देख सकत हो, पूरा हमन सबे झन आ रहे हन, हम दई, बाबू, नोनी, सब झन आ रहे हन। काबर कि यहाँ जन्म देने वाला भी संगवारी हो, तो हमन हा एकर इंतजार करत रहे। आप मन ला देखे बर मिला संगवारी हो। नहीं, चालू छे। आप मन ला बता दें संगवारी हो, गैया हमन दू ठा रखे हन और गैया के गोबर कतक काम आथे, तेला आप मन जानत हो संगवारी हो। जो हमन आदमी मन होथन, मानव होथन, हमर मन के जियत ले मरत तक ले गैया के गोबर काम आथे संगवारी हो। आप मन ला बता दें, अगर कहीं पूजा होथे, सत्यनारायण पूजा या कहीं पूजा होथे, तब गौरी गणेश के जब पूजा करे जाथे संगवारी हो, तो गैया के गोबर के गौरी गणेश बनाए जाथे। पूजा बनाए जाथे संगवारी हो। कोई मिट्टी के बनाए नहीं जाए, गौरी गणेश जब बनाथे संगवारी हो, तो गौरी गणेश बना के पूजा पाठ में करे जाथे संगवारी हो। आप मन ऐसे ब्लॉग वीडियो देखे बर हमर चैनल ला जरूर सब्सक्राइब करके घंटी के बटन ला दबा दो, जेकर माध्यम से ऐसे आप मन ला अच्छा अच्छा ब्लॉग वीडियो देखे बर मिलते रही संगवारी हो। एती तो मुंह कहीं नहीं दिखत गो, सब करिया। हाँ, संगवारी हो, थक लग गई, थोड़ा आराम कर ले। बहुत वजन है। आप मन देख सकत हो हमर गैया, ये गैया के तीसरा नंबर बच्चा हे संगवारी हो, आप मन ला बता दें। और तीनों बच्चा हमर कन हावे। एकर पिला ओ दारी आप मन ला दिखा रहे हों एक ब्लॉग में। एकर बच्चा हा, पहली बच्चा हा जन्म दिस हे, ओकर बाद में एक ठा बछवा हे, ओकर बाद में ए संगवारी हो तीसरइया नंबर माँ बने हे। आप मन गैया के देख सकथो दूध कैसे दिही, बिल्कुल लगत हे संगवारी हो, ए दारी 2 लीटर बिल्कुल गैया दूध दिही टाइप के लगत हे संगवारी हो। आप मन देख सकत हो हमर गैया कुछ नहीं करे, बहुत बढ़िया हे। ओ रे बेटा, तोला देही। हमर ब्लॉग वीडियो देखे बर संगवारी हो, आप मन हमर चैनल ला जरूर सब्सक्राइब करो। ऐसे आप मन ला बहुत अच्छा अच्छा ब्लॉग वीडियो देखे बर मिलही संगवारी हो। आज आप मन ला बहुत सुंदर से ब्लॉग वीडियो और देखे बर मिलही। ये ब्लॉग चैनल ला सब्सक्राइब जरूर करो संगवारी हो आप मन। आप मन वीडियो में बने रहो संगवारी हो। आप मन ला देखे बर मिलत होही संगवारी हो, कैसन ढंग से पापा हा गाय अउ बछरू ला आनत हे। आप मन जानत हो, ये तीसरा नंबर बच्चा हे। यहाँ पूरा फैमिली तो नहीं आए हैं, काबर के ओमन लकड़ी आने गे हे। यहाँ दादी हे, पापा हे अउ दादा आगे आगे चल दिस ने। आप मन देखत हो कैसन ढंग से। मैं गीतांजलि पटेल, आप मन जानत हो संगवारी हो, हमार ई चैनल म हमन हा ब्लॉग छोड़थन। तो आज हमार बछरू, मतलब हमार गाय हा पिला जन्मे हे। आज मैं अतका खुश हूँ, मैं बता नहीं सकूँ। एकर दूध पिए बर मिलही, काबर कि खीर खाए बर मिलही, बहुत कुछ। पापा आनत हे, आप मन देखत हो। अगर आप मन हमर चैनल म नवा आए हो तो हमर चैनल ला सब्सक्राइब, लाइक, शेयर जरूर करो। अउ आप मन कमेंट करके बताओ कि हमर वीडियो आप मन ला कैसे लागी। मोर पापा गए थक गए, आप मन देखत हो संगवारी हो, बीच बीच में रुक रुक के आनत हे, काबर के बछरू भले छोटे दिखथे लेकिन बहुत गरू रथे। आप मन के घर में बहुत वजन रथे। आप मन के अगर घर में गाय गरू होही तो आप मन ला पता ही। आप मन कमेंट करके जरूर बताओ। अगर आप मन भी गैया रखे हो ना संगवारी हो, तो हम कमेंट करके बताहू कि आप मन ला बछरू जब जनमथे तो आप मन ला कैसे लागथे। संगवारी हो, आप मन के अगर घर म गैया हावे तो आप मन कमेंट करके जरूर बताओ, अउ आप मन कहाँ से हो वहू ल बताहू, ताकि हमन ला पता चले कि आप गांव के हो कि शहर के। हम उड़ीसा से हन संगवारी हो, हमन ह गांव के हन संगवारी हो, तेकर सेती गांव में ज्यादातर गाय बइला देखे बर मिलत होही, आप मन जानत हो। आप मन नवापाड़ा डिस्ट्रिक्ट के संगवारी हो, आप मन देखत हो कैसन ढंग से गाय ह बछरू के पीछा करत करत आत हे। काबर कि हर माँ अपन लइका ला अतके मया करथे, ओकर बर कुछ भी कर सकथे। आप मन देखत हो संगवारी हो, देखत हो संगवारी हो, फिर पापा थक गे। 5 मिनट नहीं होत हे कि पूरा थक जात हे। आप मन देखत हो, बछरू पिए पिए बर धरत हे दूध। आप मन ला बता दें संगवारी हो, बहुत वजन है और चार पांच बार मैं रुक चुके हूँ, फिर तब आनत हों संगवारी हो। आप मन देख सकत हो, साथ में दही घलो खाबे। देखत हो संगवारी हो। ब्लॉग ला आप मन जरूर देखो संगवारी हो, ब्लॉग आप मन ला जरूर पसंद आही। पसंद अगर आही संगवारी हो, आप मन हा वीडियो ला लाइक करहू, वीडियो अच्छा लगही शेयर करहू, और कहाँ रहथो संगवारी हो, आप मन कमेंट करे बर मत भूलो संगवारी हो। चल, चल, चल। चलो संगवारी हो, अब हमन घर पहुँचने ही वाले हन, बस अउ 5 मिनट, ओकर बाद हमन पहुँच जाबो। आप मन देखत हो, आप मन देखत हो संगवारी हो, ओतका बेर ले खेत में रेंगत रहेन, काबर खेत में पानी नहीं रहिस, अभी पार में रेंगत हन, पार भी बहुत ही गड्ढा हावे। आप मन देखत हो, बस पहुँचने ही वाला हन हमन संगवारी हो। आप मन देखत हो, बस एक कन अउ, गाय अतका जल्दी जल्दी में हे, पूछो मत। पहुँचने वाला संगवारी हो, आप मन देखत हो कैसे आथे। अब एकर इहाँ, अब हमन जाबो, अब एकर एमन ला हमन बारी पहुँच गए संगवारी हो। अब हमन हा एकर आरती उतारबो थोड़ा। हाथ पैर धुला के आरती उतारबो, पूजा करबो, तब जाके एला हमन राखबो संगवारी हो। आप मन देखत हो पापा पूरा थक गे, हफरत हे एकदम। थक लागत हे संगवारी हो, हमन पहुंच गए और बहुत खुशी भी रहिस, बहुत दिन ले इंतजार करत रहे हन कि हमर गैया बच्चा कब जन्म दिही, क्योंकि हमन हा कम से कम एक हफ्ता हो गए संगवारी हो, हमन हा गैया ला देखते रहे संगवारी हो। आप मन देखत हो संगवारी हो, आगे और हमन देख, पहुंच गे संगवारी हो, देखो। घर के नजारा देख सकते हो आप मन हा। आप मन देखत हो संगवारी हो, पूरा। अब ए जग जाम रुख हे संगवारी हो, ए जग गाय ला रखबो अभी। आप मन देखत हो। देखो संगवारी हो, अभी हमन घर पहुंचने ही वाले हन, बारी भी पहुंच गए हन, अब घर पहुंचबो। आप मन देखत हो, पूरा थक गे रहिस पापा हा, पापा पूरा थक गे रहिस, अभी फिर से उठा के लात हे। आप मन देखत हो, अतका वजन रथे संगवारी हो, कम से कम छह-सात बार उठाथे। आप मन देखत हो संगवारी हो, खुशी के मारे ओ लुका गे। आप मन देखत हो, खुशी के मारे अतका खुश हन। अभी तो नहीं करे सकन गृह प्रवेश, एक काम ओकर हाथ पैर धो तब। आप मन देखत हो संगवारी हो, जस्ट घर पहुंच गए। अब बछड़ा ला यहाँ रखबो। आप मन देखत हो संगवारी हो, कतका अच्छा से गाय मन हवे। ये देखो, ये हितेश्वरी भी बहुत खुश है, खुशी के मारे कुछ भी नहीं कह सकत है। आप मन देखत हो, पहुंच गए, घर पहुंच गए। अब एला ए जग इंतजाम करत हन राखे के। हाँ। ऑलरेडी हमन घर पहुंच गए संगवारी हो, और आप मन ला ये वीडियो जरूर पसंद आही, उम्मीद है आप मन जरूर देखो और देखो जरूर संगवारी हो, लेकिन कमेंट करे बर आप मन भुला जाथो। तो पहुंच गए संगवारी हो हमन घर। आप मन देखत रहे हो कतेक दूर ले हमन आने हन, गैया ला कतेक दिन ले हमन इंतजार करत रहेन कि बछड़ा जनमही, तेकर इंतजार करत रहेन। और संगवारी हो, आप मन ला पूरा हमर वीडियो पसंद आही, उम्मीद है। अगर आप मन ला वीडियो पसंद आही संगवारी हो, आप मन चैनल ला जरूर सब्सक्राइब करू, छत्तीसगढ़िया टूरा यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब करू संगवारी हो, और सब्सक्राइब करके घंटी के बटन ला दबा दू। संगवारी हो, आप मन कमेंट करके बताओ कि हमन ए बछड़ा के काय नाम धरन। आज शनिवार, तो एकर नाम मैं सोचत रहे कि शनि राखन। आप मन हा हमर चैनल ला जरूर सब्सक्राइब कर। आप मन देखत हो संगवारी हो कि बछड़ा कैसे पियत हे, पापा पिलात काबर कभी ए पिए नहीं सके, बहुत छोटा है। आप मन देखत हो, आप मन देखत हो संगवारी हो कैसे कैसे पियात हे। अउ जे दिन हमन जो भी बछरू होथे ना, ओ जनम आथे, ओ दिन हमन रात के कुछ बनाथन, मोला याद नहीं है काय कथे। हाँ, हमन खिरसा बनाथन, जो भी बछरू ह हक, सब घर में हमन हा खिरसा बनाथन। आप मन जानत हो, खिरसा बना के सब कोई ला बांटथन संगवारी हो, प्रसाद सही पेउर कथे ओला शायद तक। आप मन देखत हो कैसे ढंग से पियत हे, अउ ये भी एला चाटत हे। देखा। देखत हो संगवारी हो, कैसन पियत हे ह पूरा। हमन अतका खुश हन, बताए नहीं सकन। देखो संगवारी हो, कैसे पियत हे। वो भी रेंगे नहीं सकत छोटी, ए, वो भी रेंगे नहीं सकत संगवारी हो, अतका छोटे हे कि रेंगना तो बहुत मुश्किल है। देखत हो संगवारी हो, अब एला हमन बांधबो एक जगह। देखत हो संगवारी हो। आप मन देखत हो संगवारी हो, दूध पियत हे। ले। बंद करबो अब, गाय होगे। आप मन जानत हो संगवारी हो, हमर घर गाय हा आज नावा बछरू जनम दे हे, तो आज दई हा बनाए हे गाय के खिरसा। आप मन देखत हो, अब हमन ला एला पारा मोहल्ला में जाके प्रसाद के रूप में बांटबो। सबले पहिली पूजा करही संगवारी हो, ओकर बाद एला पारा मोहल्ला में हमन बांटे जाबो सब कोई। संगवारी हो, अगर आप मन हा खिरसा खाए हो तो जरूर कमेंट करके बताओ, आप मन ला खिरसा कैसे लागथे। संगवारी हो, अगर आप मन हा खिरसा खाए हो तो कमेंट करके जरूर बताओ। आप मन देखत हो संगवारी हो, अभी हमन हा पारा मोहल्ला में बांटे जाबो, तेकर सेती पापा हा खिरसा ला काटत हे। आप मन देखत हो संगवारी हो। संगवारी हो, अभी एला काट के हमन हा जाबो पारा मोहल्ला में बांटे बर। हमर फैमिली बहुत बड़े, ओकर बर भी राखबो। राना तो थारी में मढ़ा जाबे ताली। चुप है। आप मन देखत हो संगवारी हो, कैसन ढंग से गाय खिरसा ला हमन ह अपन पारा पड़ोस में बांटे बर हमन जात हन संगवारी हो। अपन गांव मन में रहत हो तो आप मन जानत हो कि जब गाय जन्म देथे संगवारी हो, तो खिरसा ला बांटे बर पारा मोहल्ला में जाथे। वैसे हमू मन ह बांटे बर आप मन पूरा व्यवस्था देखत हो संगवारी हो। 25-30 घर ला कम से कम देना है संगवारी हो। और छोटे-छोटे भी टुकड़ा करके अपन देथन। और ऐसन ढंग से गांव के संस्कृति हरे आप मन ला देखे बर मिलत होही संगवारी हो। हमर वीडियो आप मन ला पसंद आत होही तो वीडियो ला जरूर आप मन सब्सक्राइब करहू, वीडियो ला लाइक करहू संगवारी हो, और चैनल ला सब्सक्राइब जरूर करहू। अउ आप मन नोनी मन ला देखत हो संगवारी हो, सब मुंह में पानी आ जात हे कि कतकी जान खाबो कहिके। और माली लेके आनही, ओकर बाद में एमन ला मिलही संगवारी हो। मैं एहे में खाऊंगा। पत्ता में। दादी, मैं पत्ता में खाऊंगा। ए, चला मैं खाऊंगा। आप मन अगर गाय के खिरसा खाए हो संगवारी हो, तो आप मन कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहू। और ये हमर वीडियो कैसे लागिस, आप मन कमेंट करे बर झन भूलव संगवारी हो।